ई लेखा इन्ना एम कुन्दगाड़ा धरती नू इन्ना सचमुच धर्मेस सरना एड़पा की अगुवाई नू इन्द्रा कोबी पूजा नना लक्कर अदम। और ई पुना कोबी हिको, ई कोबी गही दव बेड़ा नू अक्कुन ई जो धर्मेस सरना एड़पा की अगुवाई नू तीन घुमरा ये पंडरू मेर रई, ई पंडरू मेरन नू हेअर की इदी गही एम आशीर्वाद नेआ लगदम कि सचमुच इन्ना पूरा कोबी नू निंग्है आशीर्वाद मन्ना चाही। इन्ना बुधिया बाबस और ई धरम बाबस रअस, निंगनिन ती बरचका रअस, ईस हेआ लक्कर रअस। तो केतना दव से और अक्कुन इसन एम इन्द्रा पूजा नन्नन ती पहले इसन तीन असन एगर की तीन ठो अक्कुन इट्टा मड़बओम। मड़बआ असन तीन ठो इट्टा मड़बआ। हाँ, तीन ठो असन चिआ। हाँ, ओन्ने चिआ। उल्टा मल्ला चिआ, सीधा चिआ। हाँ, ओन्ने सीधा। हाँ, अदके बाद मइय्याँ ओन्टा चिआ मझी नू। हाँ, आगे चोखे तरा। हाँ, आगे तरा मझी अन्ने, अन्ने, अन्ने। हाँ, हाँ, अन्ने। ताकि जा उदने एगा चिआ मइय्याँ इट्टन। और इसन गड्डी अरखा चिआ ओन्टा, अन्ने झंडा गड़ा गे। आयो। हाँ, ती इन्ना कुन्दगाड़ा पद्दा नू नाम होरमम दव कुन धर्मेसिन सरना एड़पा नू पूजा नंजकम और अक्कुन पुना जो कोबी रई अइय्या नाम होरमम आयो बाबा भाई बहिन बरचकम और चाला आयोन धर्मेस गही तिंका अनुसार पंडरू मेर चिचकम की अक्कुन इसन होरमम दव कुन धर्मेस ती आशीर्वाद और दुआ नेआ लक्कर अदम और शक्ति नेआ लक्कर अदम। हाँ, ती इन्ना नम्है धर्म गुरु चितरंजन बाबस गही अगुवाई नू इसन पुना कोबी जो बंचकी रई धर्म बाबा, सुलेश धर्म बाबस गही। तो इन्ना नाम होरमम एकजुट मनर की दव कुन इन्ना पूजा नना लक्कर अदम होरमम संगे संगे। तो अवंदम बअर की एन होरमरिन जय। सुलेश बाबस गही चाला कोबी सेवा नना लगदम। सुलेश बाबस गही चाला कोबी पूजा नना लगदम। आशीर्वाद चिके यो, आशीर्वाद चिके बाबा, एमा गे होरमम गे। आशीर्वाद चिके यो, आशीर्वाद चिके बाबा, एम होरमर आलर गे। सुलेश बाबस गही कोबी पूजा नना लगदम। सुलेश बाबस गही चाला कोबी पूजा नना लगदम। आशीर्वाद चिके यो, आशीर्वाद चिके बाबा, होरमर आलर गे। आशीर्वाद चिके यो, आशीर्वाद चिके बाबा, होरमर आलर गे। जय धर्म। गाते रहा, तो गाते रहा। कुन्दगाड़ा धरती नू कोबी पूजा नना लगदम। कुन्दगाड़ा धरती नू पुना कोबी पूजा नना लगदम। आशीर्वाद चिके यो, आशीर्वाद चिके बाबा, होरमर आलर गे। आशीर्वाद चिके यो, आशीर्वाद चिके बाबा, होरमर आलर गे। मनवा खतरी अम्म ओना बरओर, होरमर शक्ति चिके। ख़द्दारिन नियमे ओना बरोर, आर गही दुआ चिके। शक्ति चिके यो, आशीर्वाद चिके यो, होरमर आलारिन। शक्ति चिके यो, दुआ चिके यो, होरमर आलारिन। शक्ति चिके यो, दुआ चिके यो। जय सरना। होरमर आलारिन। चुमलेस बाबस गही कुबी पूजा नना लगदम। चुमलेस बाबस गही पुना कुबी पूजा नना लगदम। दुआ चिके यो, आशीष चिके यो, होरमर आलारिन। दुआ चिके यो, आशीष चिके यो, होरमर आलारिन। ते ई लेखा अक्कुन कुबी पूजा मंजा कुन्दगाड़ा पद्दा की धरती नू, दवले से एम अक्कुन कुबिन पूजा ननर की, एम अक्कुन धर्मेसिन सरना एड़पा की अगुवाई नू, एम अक्कुन चाला झंडा निजतार की अक्कुन पूजा नना लगदम। दगे जय चाला आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। ओना लोटा अम्म लेले निंग्है पूजा नना लगदम। ओना लोटा अम्म लेले निंग्है पूजा नना लगदम। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति सुख शांति। शांति सुख शांति। नेआ बरदम आयो। नेआ बरदम आयो। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। हे चाला आयो, एम्है चूल्हा पूजन पत्तरकर आशीर्वाद चिके। जय चाला। एम प्राकृतिक ही फल चिअर की आशीर्वाद, प्राकृतिक ही अम्मेन ती एमा गे आशीर्वाद चिके। जब भी अम्मे ओनोम एम्है अम्मे ओंडकन तिम जिया कया स्वस्थ रओ अन्ने ई कुबिन ती आशीर्वाद चिके। जय सत प्राकृतिक चाला आयो, जय प्राकृतिक।